सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। अस्सलाम वालेकुम एंड वेरी वार्म वेलकम। सुजाग सिंध खे सलाम सिंध। नाज़रीन कीअं आहियो? ख़ुशि आहियो? उमेद कयां थी त ठीकु हूंदव ऐं पंहिंजनि घर भातनि सां मिली करे असांजो प्रोग्राम सलाम सिंध ॾिसंदव। छो त सलाम सिंध में तव्हांखे मिलंदियूं आहिनि ख़ूबसूरत कचहरियुनि ऐं उन सां वाबस्ता माण्हू, उन सां वाबस्ता कलाम ऐं वरी ख़ूबसूरत ॻाल्हियुनि जी जॾहिं ॻाल्हि कजे थी त अक्सर कोशिशि हूंदी आहे त उहे ॻाल्हियूं इंस्पिरेशनल हुजनि, मोटिवेशनल हुजनि। छो त इंसान जी ज़िंदगी जेका आहे न 2 ॾींहंनि जी आहे, 4 ॾींहंनि जी आहे। माण्हू चवंदा आहिनि त ख़बर न पवंदी आहे, हीअं ज़िंदगी गुज़री वेंदी आहे। सो सॼी ॼमार जॾहिं बि जेको बि अरिसो इंसानु धरतीअ ते गुज़ारे थो, कोशिशि कंदो आहे त सुठा कम करे का उन जी ज़िंदगीअ मां कुझु माण्हुनि खे को फ़ाइदो थिए ऐं वरी उन जे हुजण ऐं न हुजण जो फ़र्क़ु धरतीअ ते ज़रूरु पवे। धरतीअ ते हाणे असां पंहिंजी ज़िंदगी ऐं पंहिंजी ज़ात सां वाबस्ता पॉज़िटिव चेंजिस कीअं था आणे सघूं? इंसानु कोशिशि कंदो आहे, अक्सर चवंदो आहे त मां हिकिड़ो माण्हू कंदुमि त छा थी पवंदो, मुंहिंजे हिकिड़े माण्हूअ जी सोच सां कहिड़ो चेंज अची वेंदो। सो इन करे ॾाढियूं जेके इहे ॻाल्हियूं आहिनि न, मां सम्झंदी आहियां त मोटिवेशन आहिनि। इंसानु चाहे हिकिड़ो फ़र्दु हुजे या घणा हुजनि, अगरि सुठी सोच आहे, अगरि पॉज़िटिव अप्रोच आहे, अगरि ज़िंदगीअ में तव्हां पंहिंजी पर्सनल ग्रोथ जे लाइ कोई बि कमु करे रहिया आहियो त ज़रूरु उन जो असरु पवंदो। ईअं थी नथो सघे त अगरि तव्हांजी नियत साफ़ हुजे, तव्हांजी पॉज़िटिव अप्रोच हुजे त तव्हांजी ज़िंदगी तव्हांजी ज़ात सां, तव्हांजे आसे पासे वारनि खे, तव्हांजे मुल्क खे, तव्हांजे स्टेट खे, तव्हांजी धरतीअ खे को फ़ाइदो न थिए। ऐं अक्सर कोशिशि इहा हूंदी आहे त उहो फ़ाइदो अहिड़ो हुजे जंहिंजो तव्हांजी ज़ात खे पर्सनली फ़ाइदे सां जे बजाए सॼे मुल्क खे, सॼी क़ौम खे फ़ाइदो पहुचे। अक्सर अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि, उन्हनि खे असां चवंदा आहियूं सोशल एक्टिविस्ट आहिनि। उहे सोशल एक्टिविस्ट इन करे उनखे चइबो आहे त उहे सोशली जेको नज़रियो रखनि था, जंहिं क़िस्म जी लाइफ जी उहा अप्रोच उन्हनि जी हूंदी आहे ऐं मसइलनि खे जंहिं तरीक़े सां उहे फेस कनि था, उहो हर आम माण्हूअ खां थोरो डिफरेंट हूंदा आहिनि, थोरा अलॻि हूंदा आहिनि। इंसानु ज़ाहिर आहे ज़िंदगी आहे, गुज़ारे थो, पर जेतिरो थी सघे तव्हां जॾहिं माण्हुनि सां मिलंदा आहियो न, बीइंग सोशल जो मतिलबु छा हूंदो आहे? बीइंग सोशल मतिलबु त तव्हां माण्हुनि सां इंटरेक्शन कयो, कनेक्ट कयो। हिकिड़ी ज़िंदगी जेका तव्हां पाण गुज़ारो था पिया, उन सां वाबस्ता तव्हांजे घर भातियुनि जूं ज़िंदगियूं आहिनि, पर इहा तव्हांजी पर्सनल लाइफ आहे। उन खां अलावा अहिड़ा माण्हू जिन सां तव्हांजो बेसिकली को बायोलॉजिकली को वास्तो त न आहे, पर तव्हां उन्हनि सां वञो था, उन्हनि सां विहो था, उन्हनि जा ॾुख, उन्हनि जा दर्द, उन्हनि जा सुख शेयर कयो था, त उन्हनि जो नज़रियो, उन जी ज़िंदगी कहिड़े तरीक़े सां थी गुज़रे, तव्हांजी ज़िंदगीअ खां उन्हनि जी सवली ज़िंदगी आहे या ॾुखी ज़िंदगी आहे। सो इहो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी आहे। इंसानु जीअं बि हिकिड़ो कमु आहे, अक्सर सोचींदा आहियूं, असां ॻाल्हि कंदा आहियूं त भाउ हिन माण्हूअ जी ज़िंदगी त भाउ मज़े में आहे, हे त भाउ मुल्क बि घुमे थो, नौकिरी बि सुठी अथसि, फैमिली बि मज़े में आहे, गाॾी अथसि, हाणे हिनखे त ज़िंदगीअ जा के ॾुख ई न हूंदा। कुझु माण्हू वरी पाण खां हमेशह मथियनि माण्हुनि खे, जंहिंखे ब्लेस्ड आहिनि, जेके पैसे में, उहिदे में, स्टेटस में उन्हनि खां थोरो मथे आहिनि न, उन्हनि जी ज़िंदगी ॾिसी करे चवंदा आहिनि त माना असां सां ज़ुल्म आहे ऐं ज़िंदगी त उन माण्हूअ जी आहे। सही आहे, तव्हां सुठनि माण्हुनि खे ॾिसो, उन्हनि जी पॉज़िटिव शयुनि खे ज़रूरु ॾिसो ऐं एक्सेप्ट कयो ऐं उन मां मुतासिर थियो, पर इन में नाशुक्रीअ जो अंसर न हुजणु घुरिजे। शुक्रगुज़ारी तमामु ज़रूरी आहे। तव्हां वटि जेका शइ आहे, तव्हां वटि जहिड़ी ज़िंदगी आहे, तव्हां वटि जेके शयूं, जेके रिश्ता नाता, जेका बि शइ आहे, जेको टैलेंट आहे तव्हां में, उहो कंहिं ॿिए वटि नथो थी सघे। सो इन हिकिड़ी ख़ूबसूरत ॻाल्हि सां बाक़ाइदा ॾींहं जो आगाज़ कयूं था ऐं ख़ूबसूरत प्रोग्राम आहे उन जी शुरूआति कयूं था। ऐं तव्हां ताईं जॾहिं असां इहे प्रोग्राम पहुचाईंदा आहियूं, सुठियूं ॻाल्हियूं कंदा आहियूं, महिमाननि सां गुफ़्तगू कंदा आहियूं, त इहो ताउन जेको आहे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जो हूंदो आहे। सो GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स आसान महीननि जी किस्तनि में प्लॉट ऑफर कनि था। 35 लखनि वारो प्लॉट सिर्फ़ु 26 लखनि में था ऑफर कनि। सो तव्हां ज़रूरु इन्हनि जी स्कीम खे फॉलो कयो ऐं इन्हनि सां राब्तो कयो। राब्ते जे लाइ कॉन्टेक्ट डिटेल्स स्क्रीन ते तव्हांखे नज़र ईंदा हूंदा। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स खां गॾोगॾु जेको बहितरीनु मां सम्झंदी आहियां त साथ असांजे प्रोग्राम में रहंदो आहे, मौसीक़ीअ जो रहंदो आहे। ऐं मौसीक़ीअ जो जॾहिं ॻाल्हि कजे थी त बादल राई साहब
अस्सलाम वालेकुम। वालेकुम तव्हांजो अस्सलाम, साथ आहे वालेकुम बादल अली साहब जा फैन फॉलोइंग बि घणी अथव। अक्सर माण्हू जॾहिं असांखे कॉल कंदा आहिनि त उहे फरमाइश कंदा आहिनि त बादल अली साहब जा असांखे कलाम ॿुधणा आहिनि ऐं अक्सर शाइर जेके आहिनि बादल अली साहब खे पंहिंजी शाइरी ॾींदा आहिनि त उहे कंपोज़ कंदा आहिनि। सो इहो बि ख़ूबसूरत फ़न आहे, आर्ट आहे ऐं इनखे साराहिणु तमामु ज़रूरी आहे। सो इनखे इंजॉय कंदा आहियूं असां बि, तव्हां बि। पर हींअर वक़्तु थियो आहे साईअ जो, साई था वठूं। साई खां पोइ मौसीक़ी बि ॿुधंदासीं ऐं जेको आहे जॾहिं ख़ूबसूरत कचहरी कंदासीं त जेको उत्साह हासिलु कंदासीं न, उन में सभ खां ज़रूरी इहो कमु आहे त ॻाल्हियूं सिर्फ़ु ॿुधणियूं न हूंदियूं आहिनि, उन्हनि ते अमल बि करिणो हूंदो आहे। त जेके बि सुठियूं ॻाल्हियूं कंदासीं उन ते अमल करण जी कोशिशि बि कंदासीं। सो साई वठूं था, साई खां पोइ वरी हाज़िर थींदो, महिमान खे बि मुतारफ़ कराईंदासीं तव्हां खां। ॾिसंदा रहो सलाम सिंध, मिलूं था नंढड़ी साई खां पोइ। सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध। वेलकम बैक नाज़रीन, ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं ऐं बहितरीनु प्रोग्राम जी शुरूआति थी चुकी आहे। महिमाननि असांखे जॉइन करे वरितो आहे। महिमाननि खे मुतारफ़ कराईंदासीं। जॾहिं बि असां महिमाननि जी ॻाल्हि कंदा आहियूं ऐं उन्हनि सां डिस्कशन्स कंदा आहियूं त असांजे प्रोग्राम में तव्हांखे ख़बर आहे त अहिड़ा महिमान ईंदा आहिनि जिन जी ज़िंदगी ऐं उन्हनि जो जेके बि कारकर्दगियूं आहिनि, सोसाइटी में जेको बि कॉन्ट्रीब्यूशन आहे सो सुठो हूंदो आहे, बेमिसाल हूंदो आहे। उन मां असांखे तमामु उत्साह हासिलु थींदो आहे। इंस्पिरेशनल जेके ज़िंदगियूं हूंदियूं आहिनि, जेके पर्सनैलिटीज़ हूंदियूं आहिनि, असांजी कोशिशि हूंदी आहे त असां उन्हनि खे दावत ॾियूं। ऐं अॼु बि असांजे प्रोग्राम में जेके इंस्पिरेशनल पर्सनैलिटीज़ मौजूदु आहिनि उन्हनि मां हिकु जेके महिमान आहिनि उहे तजियाकार आहिनि, कॉलम निगार आहिनि, अख़बारुनि में लिखनि था पिया, अदब सां उन्हनि जो वास्तो आहे, बहितरीनु उन्हनि जा ख़्याल आहिनि, बाशऊर पर्सनैलिटी आहिनि। जनाब नदीम बाक़ी मौलवी साहब असांखे जॉइन कयो आहे। अस्सलाम वालेकुम नदीम साहब। वालेकुम अस्सलाम। क्या हाल है आपके? अल्हम्दुलिल्लाह जी। थैंक यू सो मच फॉर बीइंग विद अस। और इंशाल्लाह आपसे जो गुफ्तगू होगी वो भी बेमिसाल होगी और आज का दिन हमारा यादगार रहेगा, उम्मीद करते हैं। नाज़रीन, हींअर ॿिए महिमान जी तरफ़ हलूं था ऐं बहितरीनु डेंटिस्ट आहिनि ऐं जेको आहे असांखे उन्हनि जॉइन कयो आहे कमल कुमार साहब। अस्सलाम वालेकुम कमल साहब, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? बिल्कुलु मज़े में, तव्हां ठीकु ॿुधायो? ठाक? अॼु साईं सुबुह सां डॉक्टर साहब बि आहिनि ऐं जेको आहे सो कॉलम निगार बि असां सां गॾु मौजूदु आहिनि। छो त जॾहिं ज़ाहिर आहे सुठा माण्हू असां सां मिलंदा आहिनि, हिकिड़ो ई जेको असांजो मंझि आहे जंहिंखे असां घर वांगिया चवंदा आहियूं, ईअं लॻंदो आहे हिकिड़े घर जो को ड्रॉइंग रूम आहे ऐं उन में असांजी तव्हांजी मुलाक़ात जेका आहे सो पंहिंजी घर भातियुनि वांगिया थींदी आहे। वरी जॾहिं महिमान शामिलु थी वेंदा आहिनि त इहे बि असांजे घर जो हिसो थी वेंदा आहिनि। सो बहितरीनु जेको आहे ॻाल्हि ॿोल जारी आहे। तव्हांजो लाइव कॉल्स जो मुंतज़िर हूंदासीं, कॉल कंदा। तव्हांजो के क्यूरीज़ आहिनि त उन्हनि सां बि असां जेको आहे महिमाननि खां पुछंदासीं ऐं तव्हांजी इंफॉर्मेशन में भी ज़रूर इजाफ़ो कंदासीं। ऐं प्रोग्राम जो बाक़ायदा आगाज़ कयूं था नदीम साहब खां। नदीम साहब, सबसे पहले तो मुझे आप ये बताएं कि नदीम बाकी मौलवी, ये तो आप क्लीन शेव वाले मौलवी तो मैंने पहली बार देखा है जिसको दाढ़ी नहीं है। पहले ज़माने में जिसके पास इल्म होता था, जो अच्छा इंसान होता था, जो नेक इंसान होता था, उसे कहते थे मौलवी साहब। मेरे बाप दादा के जो वालिद साहब के दादा के जो बुज़ुर्गों के जो ताल्लुक़ है वो शिकारपुर से। और मेरे दादा जो थे वन ऑफ द फाउंडर प्रिंसिपल थे SM लॉ कॉलेज के। अच्छा। जब पाकिस्तान बना था तो फिर उस टाइम पे मेरे जो दादा थे वो प्रिंसिपल बने SM लॉ कॉलेज के। और फिर मेरे वालिद साहब वो भी उसी कॉलेज के प्रिंसिपल बने। तो तालीम से बड़ा गहरा वाबस्तगी रही है हमारे ख़ानदान की। और हमेशा बुज़ुर्गों ने यही सिखाया कि जो भी तालीम हासिल करो ना, अपने लिए करो, किसी कागज़ के टुकड़े के डिग्री जिसे कहते हैं वाह वाह, उसके लिए ना क्या करो। बात है, बहुत अजीम बात है ये। क्योंकि ये जो डिग्री है ये जब तुम लेके जाओगे और तुम्हारे पास इल्म नहीं होगा तो नौकरी नहीं मिलेगी, कदर नहीं करेंगे। बिल्कुल। फिर लोग कहेंगे यार मेरे पास ये MPhil की डिग्री, MA की डिग्री, डॉक्टर की डिग्री, मगर लोग मेरी कदर ही नहीं करते। आप उस डॉक्टर के पास जाते हैं जिसकी कारकर्दगी अच्छी हो। कभी आपने किसी ने गए और पूछा और डॉक्टर साहब आपकी डिग्री क्या है? कभी आपने पूछा नंबर कितने आए थे आपके मेडिकल कॉलेज में? नहीं। आप कहते यार गजब का डॉक्टर है, हम उधर गए और हमारी बीमारी दूर। यार मेरे दांत में बहुत दर्द हो रहा था, मैं डॉक्टर साहब के पास गया, फौरन दांत का दर्द दूर। मैं कभी नहीं कहूँगा डॉक्टर साहब आपने क्या नंबर कितने लाए थे। तो इन शॉर्ट आप ये कहना चाह रहे हैं कि जो काबिलियत है वो किसी डिग्री की मोहताज नहीं है? नहीं, क्योंकि आपकी काबिलियत ही डिग्री है। बिल्कुल। ये जो आज मैं बैठा हूँ, आप बैठी हैं, डॉक्टर साहब बैठे, ये आपकी काबिलियत की वजह से। किसी ने आपसे नहीं पूछा होगा कि भैया आपकी डिग्री के मार्क्स कितने हैं, मुझसे नहीं पूछा होगा कि मेरी डिग्री में कितने मार्क्स हैं, इनसे नहीं पूछा होगा कितने।
मगर वो ये मेरी कारकर्दगी, आपकी कारकर्दगी, इनकी कारकर्दगी। मैं बच्चों से कहता हूँ अपनी कारकर्दगी से अपने आप को मनवाओ। और जिस शोबे में देखिए, हर आदमी किसके पास जाना चाहता है? जो सबसे बेहतरीन काम करता है। आप कपड़ा कौन सा खरीदना चाहते हैं? जो सबसे बेहतरीन हो। बिल्कुल। अगर आम कपड़ा हो तो आप खरीदोगे? नहीं, बेस्ट चाहिए, हर तो चीज में हमें आपने बेस्ट चाहिए। आम इंसान नहीं बनना है। आप अगर बावर्ची भी है ना, तो बेहतरीन बावर्ची बन जाए, लोग आपको वाह, बेहतरीन बहुत पैसे अच्छी देंगे। बात, बहुत ज़बरदस्त बात की है और इस पे और मज़ीद गुफ्तगू करेंगे। और ये जो बात है बहुत इंस्पिरेशनल है, और ख़ास तौर पे जो हमारे यंगस्टर्स हैं, मां चाहींदसि जेके असांजी नई टही जा नौजवान आहिनि, उन्हनि खे सम्झण जे लाइ ॾाढी ज़रूरी ॻाल्हि आहे। त छो त उहे हिन वक़्तु ज़िंदगीअ जो उन मोड़ ते आहिनि, उन दौर में आहिनि जितां खां उन्हनि जो फ्यूचर डिपेंड करे थो। त जंहिं बि फील्ड में अॻिते वञनि था, जेके बि फ़ैसिला उहे कनि था, जज़्बाती उमिरि आहे, थोरा सा इमोशनली बि घणा सेंसिटिव हूंदा आहिनि, ऐं अॼुकल्ह त सोशल मीडिया जो हिकिड़ो पंहिंजो ई उन्हनि ते असरु आहे। सो इन करे उन्हनि जो सम्झणु तमामु ज़रूरी आहे, ऐं इन ते अॻिते बि ॻाल्हाइबो। ऐं डॉक्टर साहब जी तरफ़ सां था, डॉक्टर साहब डेंटिस्ट जे तो हवाले सां तव्हां आहियो। सभ खां अॻु में त मूंखे इहो ॿुधायो त जेको आम सुवालु आहे, पर ख़बर घणनि माण्हुनि खे न हूंदी आहे, त ॾींहं में बुर्श असल में ॾंदनि खे केतिरा दफ़ा करणु घुरिजे? ॾींहं में अगरि तव्हां हिकु सां ॿ दफ़ा बि ब्रश कयो हा फॉर 1 मिनट, 1 मिनट जे लाइ, हा हा पंहिंजे माना दंदनि सां विढ़णो न आहे, प्रॉपरली ब्रश करिणो आहे। आराम सां बिल्कुलु प्रॉपर टेक्निक सां ब्रश करिणो आहे, जो त असांजे स्कूल्स वग़ैरह में किथे बि सेखारियो न वेंदो आहे। अवेयरनेस न बिल्कुलु आहे इहा ई ॻाल्हि आहे। कि ब्रश करिणो आहे, या हर रोटी खां पोइ गार्गल्स करणा नी, गुरड़ा करणा नी। अच्छा, हर मील खां पोइ, हर मील मानी खाइण खां पोइ गुरड़ी करे टेक अ बिस्किट, देन आफ्टर यू हैव टू डू द रिंस। ओके ओके। तो इहा है कि ज़बरदस्त। प्रॉपर ओरल हाइजीन जे बारे में बचपन सां ई ॿुधायो न वेंदो आहे, सैनिटेशन जे बारे में न ॿुधायो वेंदो आहे। त मां चाहींदसि तव्हां ॿुधायो असांखे थोरो, त असांखे अॼु ख़बर ॾींहं में अगरि तव्हां पंहिंजो नाश्ते खां, सुबुह जो नाश्ते खां पोइ अगरि तव्हां ब्रश कयो था, त उहो तव्हां लाइ तमामु बेस्ट थींदो। नाश्ते खां पहिरें न, नाश्ते खां पोइ, जो त जेको तव्हां टूथपेस्ट यूज़ था कयो, हुन में काफ़ी केमिकल्स अहिड़ा नी, त रिकमेंड कयो थो वञे कि नाश्ते खां पहिरें न, नाश्ते खां पोइ तव्हां ब्रश कयो। अच्छा जी। पोइ अक्सर त इहो हूंदो उथण सां ई अॻु में वञी मुंहुं धोइणो आहे, न न ब्रश न, करिणो ग़लति कॉन्सेप्ट आहे। फर्स्ट तव्हांखे पहिरें नाश्तो करिणो आहे, ऐं हुन खां पोइ तव्हांखे ब्रश करिणो आहे। सही, ज़बरदस्त, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। ऐं वरी हिकु ॾींहं में तव्हां चयो 2 दफ़ा करे था सघो, त सुबुह शाम जो हिकिड़ो कजे। 2 दफ़ा कयो, ऐं सुठी टूथपेस्ट सेलेक्ट कयो पंहिंजे लाइ, सॉफ्ट ब्रश हुजे। अच्छा, इहो बि त हिकिड़ो मसइलो आहे न, त जेको आहे सो सुठी टूथपेस्ट कहिड़ी वठिजे भला? अॼुकल्ह मार्केट में एतिरा ऑप्शंस आहिनि त ख़बर न पवंदी आहे कहिड़ी। बस जेको तव्हांजे दंदनि खे सूट करे, तव्हांखे पसंदि हुजे, हुनजो एरोमा पसंदि हुजे, ठीकु आहे न। ब्रांड्स जा नाला त वठी नथा सघूं, जो त हा हा ठीकु आहे। हा, तव्हां सही तरीक़े सां ब्रश अच्छा, कयो। अॻे दौर में वरी ॻोठ में बरड़ीअ में हाणे बि जेका निम जी टारीअ सां ॾंद साफ़ कबा, ऐं मुसाग इस्तेमालु कबो, हुन सां तव्हांजी प्रॉपर ओरल हाइजीन नथी थी सघे। अच्छा, नथी थी सघे। तव्हांखे ब्रश करिणो पवंदो, गार्गल्स करणा पवंदा। हर 3 महीननि खां पोइ या 6 महीननि खां पोइ डॉक्टर वटि, डेंटिस्ट वटि विज़िट करणु लाज़मी आहे। ईअं न कि तव्हांखे पेन थो थिए त तव्हां तॾहिं ई डॉक्टर वटि वेंदो, हुन खां पहिरें न वेंदो। न त ईअं ई थींदो आहे, असां वटि जेका पेशेंट्स ईंदा नी, उहो बिल्कुलु एंड स्टेज ते हूंदा नी, पेन बर्दाश्त नथा करे सघनि, त अचनि था डॉक्टर वटि के ऐं जेके मुहारूं हूंदियूं आहिनि उहे बि सुजी वेंदा आहिनि, जेके प्रॉपर ओरल हाइजीन न आहे, हिन वजह सां तव्हांजा जिंजावा सोयल थी था वञनि, जेके तव्हां जिंजवाइटिस या अॻिते हली करे पेरोडेंटाइटिस में कन्वर्ट थो थी वञे, ऐं तव्हांजा दंदनि में मोबिलिटी अची थी वञे, दंद तव्हांजा हिलणु शुरू थी वेंदा अगरि तव्हांजी ओरल हाइजीन प्रॉपर न हूंदी। त स्कूल्स में बि सेखारणु खपे, मम्मी पापा खे बि सेखारणु खपे, पेरेंट्स खे ऑब्वियसली। माउ पीउ जो त हिकिड़ो हर वक़्तु ऑन गोइंग 24 कलाकनि जी ड्यूटी आहे। सोशल मीडिया अची वियो आहे, यूट्यूब बेस्ट ऑप्शन आहे। तव्हांखे काई बि शइ सिखणी हुजे, यूट्यूब वन ऑफ द बेस्ट ऑप्शन आहे। ॾाढी सुठी तव्हां कई ॻाल्हि। असां सोशल मीडिया जो अक्सर ग़लति इस्तेमालु कंदा आहियूं, न त अगरि सही इस्तेमालु कजे त असांजी इंफॉर्मेशन में काफ़ी इज़ाफ़ो थी थो सघे। बाक़ाइदे तव्हांजी तमामु ज़बरदस्त आहे, गाइडलाइन हिकिड़ी असांखे मिली वई आहे। सही, ज़बरदस्त। स्कूल कॉलेजेस बि सुठा नी, पर यूट्यूब बि सुठो आहे। बस हाणे इहो आहे असां ते, त ज़ाहिर असां सिर्फ़ु हिकिड़ी कंहिं वीडियो कंहिं हिकिड़े यूट्यूब जे उन ते ॾिसी रिलाए नथा करे सघूं। असांखे हिकु ॿिनि डॉक्टर्स खां या कोई चङनि पढ़ियल लिखियल माण्हुनि सां थोरो वेरिफिकेशन करणु घुरिजे त बहितर आहे। तव्हांजा वीडियोस ॾिसंदा यूट्यूब ते, त उहो हर तव्हांखे ई ॾिसंदा न, त उहो कीअं सिखंदा ब्रशिंग टेक्निक छा आहे, चवंदा की हिननि खे ॾिसणो आहे, वायरल वीडियो आहे। बिल्कुलु ईअं ई आहे। सही।
अच्छा पोइ सही भला ब्रश यूज़ करण जो या ब्रशिस करण जी टेक्निक कीअं आहे? अक्सर माण्हू जेके हीअं रगड़ींदा आहिनि पाण खे कॾहिं बि हॉरिजॉन्टल ब्रश न कयो, हमेशा वर्टिकल ब्रशिंग कयो। up down ये एग्जैक्टली अप डाउन कयो, रोटेशन में कयो ऐं हेठि खां वठी मथे ताईं। अच्छा मतलब अप एंड डाउन फ्लिक, अप एंड डाउन फ्लिक, मुहारनि ठीक है खां ना? मथे जी तरफ। एग्जैक्टली ऐं अगर मथे वारा आहिनि त मथां खां हेठि जी तरफ। ओके, कॾहिं बि हॉरिजॉन्टल अगर तव्हां ब्रश छॾंदो त तव्हांजा दंद एब्रेजन थी वेंदा, माना उन्हनि में कैविटी थी वेंदी, अच्छा माना मथे खां रफ थी वेंदा, हाँ नहीं यार सेंसिटिव थी वेंदा अगर तव्हां इम्प्रॉपर ब्रशिंग कंदव त। सही, ज़बरदस्त यार, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। इंसान जी ज़ाहिर आहे सिहत ऐं ख़ूबसूरत स्माइल ऐं जेका मुस्कुराहट हूंदी आहे हुन सां तव्हांजे ॾंदनि जो डायरेक्ट वास्तो हूंदो आहे, त हुनजो ख़्यालु कयो। ऐं इहो बि सिहत जो हिकिड़ो पंहिंजो हिसो आहे, जीअं इंसान पंहिंजे स्किन जो ख़्यालु करे थो, वारनि जो करे थो, लटे कपिड़े जो करे थो, त उन हिसाब सां तव्हांजे ॾंदनि जो डेंटल केयर जेका आहे उहा बि तमामु घणी ज़रूरी आहे। ऐं हींअर छो त मौसम बि अची वई आहे, गर्मियूं पिया हलनि पियूं, अंबनि जी मौसम आहे, अंब अचनि था, असां सिंधी वरी खाईंदा आहियूं रोज़ आहियूं अंब, सो हाणे खाओ भली, पर उन खां पोइ हिकिड़ो दफ़ो मानी खाइण खां पोइ अंब खाइण खां पोइ गुरड़ी कयो। ऐं वरी रोज़ राति जो ज़रूरु तव्हां जेको आहे ब्रश कंदा। ऐं जेको आहे असां वटि हींअर बादल राई साहब बि मौजूदु आहिनि, उन्हनि जो गीत ॿुधूं था। बादल राई साहब कहिड़ो था हींअर नओं गीत ॿुधायो? जी जी बिल्कुल। हमारे बादल राई साहब बहुत अच्छा कंपोजर हैं, बहुत अच्छे हैं। मैं खुद इनका फैन हूँ। आप फैन है भाई, बस अब तो मेहमान जो आते हैं वो ऑलरेडी फैन होते हैं बादल राई साहब के। ख्वाब में रात थर ॾिठो, मूं ख्वाब में रात थर ॾिठो, हिट ते बीठल पंहिंजो दिलबर ॾिठो, पोइ ओचितो जे मुंहिंजी अख खुली सुॾकन में मूं सिकंदर ॾिठो। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह जिते हुजी उते ख़ुशि हुजी, ओ अल्लाह जिते हुजी उते ख़ुशि हुजी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजी, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजी, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। लोक मिठा मोक अथई, लोक मिठा मोक अथई, ओ अल्लाह मता अबाणा कख छॾी, ओ अल्लाह मता अबाणा कख छॾी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह जिते हुजी उते ख़ुशि हुजी, अल्लाह जिते हुजी उते ख़ुशि हुजी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी।
थर जी भिटते कुहर जी छाँव में, थर जी भिटते कुहर जी छाँव में। ओ अल्लाह वरी कॾहिं थो मन मिली, ओ अल्लाह वरी कॾहिं थो मन मिली। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह जिते हुजी उते ख़ुशि हुजी, अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। ओठा बिलावल शाम लड़िया, ओठा बिलावल शाम लड़िया। ओ अल्लाह रूह अकेलो सिज विची, ओ अल्लाह रूह अकेलो सिज विची। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह जिते हुजी उते ख़ुशि हुजी, अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। अल्लाह करे चङो भलो तूं हुजे, ॾींहुं ॾुखियो शल न ॾिसी। वाह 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 साईं वाह वाह। कमाल आहे, ज़बरदस्त कंपोज़िशन ऐं बहितरीनु शाइरी। ऐं नाज़रीन साई वठूं था, साई खां पोइ वरी हाज़िर थियूं था। ॾिसंदा रहो सलाम सिंध। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। वेलकम बैक नाज़रीन, सलाम सिंध में ब्रेक खां पोइ वरी हाज़िर आहियूं। बहितरीनु कंपोज़िशन हुई, कलाम ॿुधोसीं बदर रही साहब जो। ऐं हींअर महिमान जेके असांखे जॉइन कयो आहे सो उन्हनि खां सवाल कयूं था, नदीम साहब खां सवाल कयूं था। नदीम साहब, आपने जैसे पहले बात की बच्चों के हवाले से जिक्र किया, और जैसे मैंने ये भी सोचा कि हमारे एक तो तरबियत तालीम इंस्टीट्यूट्स में, स्कूल्स में है, और घरों में भी तरबियत है, नो डाउट कि जो है ऐसी बात नहीं है कि घर में उनको बिल्कुल भी तरबियत नहीं मिल रही है। लेकिन एक हमारी तरबियत सोशल मीडिया की तवस्सुफ से हो रही है, जो जिसका नेगेटिव इम्पैक्ट बहुत ज़्यादा है। हालांकि फ़ायदे उसके हो सकते हैं बहुत ज़्यादा, लेकिन अनफॉर्चुनेटली फ़ायदे कम और नेगेटिव इम्पैक्ट्स जो हैं उसके ज़्यादा नज़र आते हैं। तो आपका क्या कहना है इस बारे में? देखें, अगर आप तरबियत की बात करती है तो आज से नहीं, हज़ारों सालों से सिंध की तरबियत मानी जाती थी। बिल्कुल। हम छोटे बच्चे थे, हम अपने वालिद साहब के पैर के पास बैठते थे, हम किसी के बड़े बुजुर्ग के पास जाते थे तो हम झुक जाते थे, हमारी नज़रें झुकती थी, ज़ोर से बात नहीं कर सकते थे, लिहाज में मुस्कुरा नहीं सकते, कहा नहीं लगा सकते थे बुजुर्गों की महफिल में। हम जब कचेरी करते थे अपने दोस्तों के साथ, कहते अगर दोस्त के वालिद भी आते गुजर जाते थे, हम कहते थे कि दोस्त के वालिद जा रहे हैं। ये तरबियत थी, और हर चीज़ का हम शुक्र अदा करते थे। ठीक है, हम उन लोगों में से जिन्होंने हमेशा प्यार किससे किया, शाह लतीफ़ से किया, लाल शाहबाज कलंदर से किया। हमारे यहाँ सूफ़ी आए, हमारे यहाँ वो उन लोगों को पीर कहा जाता, उन लोगों को मौलवी कहा जाता था जो नेक, परहेज़गार और ऐसे मिसाली ज़िंदगी गुजारते थे जिससे हमारे बच्चे मुतासिर होके अपनी ज़िंदगी को बेहतर करते थे। ये जो टिकटॉक की ज़िंदगियां हैं, ये जो यूट्यूब की ज़िंदगियां हैं, सोशल मीडिया की, ये चमकती हुई ज़िंदगी है, मगर उसकी चमक जो है ना कुछ देर के लिए होती है। 1 मिनट में आर्टिस्ट बना देते हैं और 1 मिनट में इंसान की इज्जत उतार देते हैं। बिल्कुल। तो ये जिसे कहते हैं ना, जिसमें ठहराव ही नहीं है, फ़ायदा क्या।
तो ये जो आपने देखा होगा जी मेरे बड़े फैन फॉलोइंग है, मेरे 1 मिलियन फैन फॉलोइंग, 2 मिलियन, उसके बाद वो बच्चा ना दीन का रहता है ना दुनिया का ना कहीं का, और मेरे अब फैन फॉलोइंग जी, है और ना यूट्यूब और का ये रहता है। बदकिस्मती है हमारे समाज की कि हम अगर किसी को इंट्रोड्यूस करवाते हैं कि ये जनाब हैं, तो ये नहीं देखते कि वो कितने क्वालिफाइड हैं, उन्होंने सोसाइटी में क्या किया है। ये देखते हैं कि इनके इतने फॉलोवर्स हैं, इतने मिलियंस हैं, फला मिलियंस फॉलोवर्स हैं, तो ये अब इंसान के तारुफ में शुमार अच्छा, हो गया वो है। उस इंसान को, उस बेचारे को खराब भी कर देता है, क्योंकि वो फैन फॉलोइंग है ना मुसलसल नहीं रहती। क्योंकि मुसलसल किसी भी आर्टिस्ट की जो तरक्की का राज ये होता है कि वो हमेशा अपने आप को झुका हुए रखता है। तलत हुसैन साहब ले लें, तारिक अजीज साहब ले लें, बिल्कुल, बिल्कुल। आप जितने भी हिंदुस्तान के अगर आप ले लें, जगजीत सिंह ले लें, जो भी हमेशा देखें वो आते हैं बिल्कुल, और ऐसी और बड़ी बड़ी हमेशा से पर्सनैलिटीज जो है अपने आप को बेहतर करते हैं। आज का आर्टिस्ट 4 दिन की चांदनी लेके आता है और फिर अंधेरी रात में गुम हो जाता है। बिल्कुल बिल्कुल आज आप देखें ना, आज भी हम बैठे हुए यहाँ पे तारिक अजीज साहब को याद कर रहे हैं, बिल्कुल। ठीक है। आज भी हम बैठेंगे तो हम पुराने आर्टिस्टों को क्यों याद करते हैं, पुराने गाने क्यों, पुराने शायर क्यों, हम सूफी लोगों के पास क्यों जाते थे, हम बुजुर्गों के महफिल में संगत क्यों करते थे। उसकी वजह ये थी कि वो जो हमारी जो उरूज होती थी जी। वो बरकरार रहती अब थी। क्या किया जाए, क्या करें कि हम वापस उसी तरफ रुझान ले आए अपनी नस्ल का। देखिए, YouTube बुरा नहीं है, टिकटॉक बुरा नहीं है, उसको इस्तेमाल सही तरह से करें। ठीक है। जैसे मैं अक्सर कहता हूँ, आज भी अंग्रेज जो है ना, वो शाहजो रिसालो उसके बारे में तहकीकात कर रहे हैं, पढ़ रहे हैं, समझ रहे हैं। हमारे यहाँ हम पढ़ते तो हैं, समझते नहीं हैं। तालीम तो हासिल करते हैं मगर इल्म हासिल नहीं करते। वाह, क्या बात। तो बात ये होती है, हम क्या है, हम दुनिया की जो चीज़ें हैं उससे गेज कर रहे होते हैं। वहाँ सही, वहाँ छाप पजेरो आयो, छार पराठो आयो, छा बाबा हमने वो बाबा ये सक्सेसफुल आदमी आयो, छो कोठी आयो, बंगलो आयो, सब। तो हमने इसको अपना सक्सेस बना लिया। अच्छा, सक्सेस में और खुशी में बहुत फर्क होता है। कामयाबी जो है ना, लोग आपको बताते हैं, खुशी में सिर्फ आपका दिल आपको बताता है कि आप खुश है कि वाह, नहीं। क्या बात। एक आदमी के पास बहुत बड़ी कोठी होगी, बहुत बड़ा बंगला होगा, मगर हम में से किसी को नहीं पता वो खुश है कि नहीं है। मगर हमको सबको ये पता है कि वो सक्सेसफुल है। तो सक्सेस किस चीज का नाम है? सक्सेस खुशी का नाम है या सक्सेस चीजें हासिल करने का? क्योंकि जब हम हासिल करने के पीछे जाते हैं, हम दौड़ रहे होते हैं और फिर जिंदगी के उस मोड़ पे आ जाते हैं जहाँ पे जिंदगी खत्म हो जाती है। मगर ये दौड़ खत्म नहीं होता, हम दौड़ते रहते हैं। यार आज लैंड क्रूजर चाहिए, आज बंगला चाहिए, आज जो है ना हमको जो है ना बरतानिया में बंगला चाहिए, अमेरिका में हम भाग रहे हैं। एट द एंड ऑफ द डे मालूम पड़ा जनाब, सॉरी आपका वक्त आ गया। बिल्कुल बिल्कुल ऐसे वो वक्त फिर हम सोचते हैं कि हमने जाया कर दिया। नहीं। अच्छा, उस आखिरी आप कभी उस मरीज से जाके पूछे जिसको डॉक्टर कहता है कुछ दिन रह गए, ना वो पैसे के बारे में सोचेगा, ना वो सोचेगा तरक्की, वो कहेगा यार मुझे खुशी चाहिए, मुझे जिंदगी की वो नेमत चाहिए जो कि मैं भूल बैठा, इस दुनिया की भीड़ में भागता चला गया। नेमतें क्या है? आपके अपने रिश्तेदार हैं, आपके बच्चे, आपके गांव के लोग, आपके मोहल्ले के लोग, आपके शहर के लोग, आपके मुल्क के लोग, जिनसे आपका एक रूहानी ताल्लुक बन जाता है। जी। आप बाहर मुल्कों में जब कोई पाकिस्तानी देखता है ना, एक दूसरे को बहुत मोहब्बत होती है। इतनी मोहब्बत तो पाकिस्तान में नहीं होती। बिल्कुल ऐसी बात। बाबा पाकिस्तानी आई, मुझे मानूंगा, मुझे सिंधी साईं, अच्छा तो हम इसी तरह करते हैं ना, बिल्कुल मानी खा। मगर यहाँ पर वही सिंधी, यहाँ पर वही पाकिस्तानी। सिंधी का बाबा एक गिलास पानी मिला, यार मैं अभी काम कर रहा हूँ, बिल्कुल ऐसे। ठीक है ना। हम वो चीजें भूल गए। अच्छा, हमारी पहचान क्या थी? हम जो थे एक्सपर्ट बनते थे। आज भी दुनिया में लोग कहते हैं जी हाला के झूले, ठीक है, क्यों लोग दुनिया में आते हैं, बोले बाबा हाला से जाके झूला खरीदे। तो वो झूले के एक्सपर्ट्स कारीगर थे, वो दूसरे काम नहीं करते थे। उनके बच्चे, उनके बुजुर्ग, वो सब इसी वो नस्ल दर नस्ल इसी काम को प्रोफेशन बना के काम कर रहे हैं। अजरक, बिल्कुल अजरक, टोपी, सिंधी टोपी, बिल्कुल जो दुनिया में मशहूर है, कल्चरल एक अपना देखिए पूरा ये है। चीजें क्या है, उसकी कीमत है, उसकी इज्जत है। अब आप कह नहीं यार छोड़ो अजरक बनाना, छोड़ बाबा, शहर जा,
शहर जाके होटल में नौकरी कर, वो बर्तन मांझ। बाबा जो तुम्हारी पहचान थी, इज्जत थी, तुमने उसको छोड़ दिया और उस शहर की चमक में चले गए। मैं नहीं कहता कि शहर बुरा है, मगर शहर में आओ उसी अजरक को बेचने आओ, वाह क्या बात। शहर में आओ उसी टोपी को लेके आओ, शहर में आओ यहाँ पे इधर के बच्चों को सिखाओ किस वो तरह से हुनर सिखाओ, हुनर सिखाओ बिल्कुल, और जबरदस्त। उस्ताद बन जाओ। वाह क्या बात। ठीक है ना। हम क्या है कि हम उसके पीछे भागते हैं जो हमारा है ही नहीं। बिल्कुल हम मोहब्बत भी उससे करते हैं जो हमें मिलता नहीं है। जो हमें मिलता नहीं। हमें वो लड़की, वो रीमा, वो कतरीना, वो वो भाई तुम्हारे गांव घोट की जो कतरीना है उससे मोहब्बत करो, उससे शादी भी हो जी, सकती जी, है। बिल्कुल ऐसे ठीक है, ख्वाबों में चले जाते हैं। देखिए ख्वाब देखना बहुत जरूरी है, मगर ख्वाबों में ख्वाब ही नहीं रहना करना, हाँ। जहर है। बिल्कुल, वाह, क्या ख्वाबों में बात। मत, ख्वाब ऐसा देखो जिसकी ताबीर कर सको, वाह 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 जिसके क्या लिए बात है। काम कर सको। बहुत खूबसूरत बात की है। अभी हम जो है अपने डॉक्टर साहब से पूछेंगे, सर तव्हां को ख्वाब ॾिठो जंहिंजी का ताबीर अञा रहे थी, या सभु ख्वाबनि जूं ताबीरूं करे वठूं? न ख्वाब ख्वाबनि जूं ॻाल्हियूं थियूं हलनि पियूं, त थोरो असांखां इहो बि त असांखे ॿुधायो। ख्वाब जेका नी तव्हांजी थॉट जी ही कंटिन्यूटी नहीं, जेके तव्हां ॾींहं में कमु कयो था, जेका अधूरा रही था वञनि, उहो राति जो ख्वाब जी सूरत में अचनि था। अच्छा त जे थॉट इनकम्प्लीट आहे त तव्हांजा ड्रीम्स बि इनकम्प्लीट नी। सही, ज़बरदस्त। ईअं भला तव्हां पंहिंजे ॻोठ जी कतरीना पसंदि कई कि न का शहर जी? अञा मुंहिंजी अरेंज मैरिज आहे, वो घर में वेठी आहे। जेका मिली उनखे कतरीना ठाहे छॾियो। हाँ, वही कतरीना है, वही सरवारी कतरीना है। अप्रोच, वही कतरीना है। पॉजिटिव अप्रोच आहे या त। हा, जो त रिश्ता निभाइण वॾी ॻाल्हि आहे। वाह वाह सही था चओ, रिश्ता बिल्कुलु असल ॻाल्हि जेका आहिनि निभाइण। उनखे ई निभाए छॾूं। हाँ, अच्छा रिश्ता सिर्फ ठाहिणा न हूंदा आहिनि, उन्हनि खे मुंहुं ॾियणो हूंदो आहे। हाँ, उहो ये- सभ खां ॾुखियो कमु हूंदो हाँ, आहे, exactly। निभाइण। निभाइण तमामु वॾी ज़बरदस्त, ॻाल्हि आहे। ॾाढी सुठी तव्हां ॻाल्हि कई। अच्छा सम्झो ईअं वेंदो आहे त जेके मेडिकल जूं जेके बि फील्ड्स आहिनि, डॉक्टर्स जेके बि अलॻि अलॻि उन्हनि जा स्पेशलिस्ट आहिनि, उन्हनि में सभ खां ॾुखियो जेको आहे उहो डेंटिस्ट जो आहे। ऐं वरी अर्निंग जे हवाले सां बि सभ खां सुठी अर्निंग ऐं सुठो अर्न बि उहो जेको दंदनि जो डॉक्टर आहे उहो करे सघे। एग्जैक्टली ईअं आहे। त पोइ भला इन शइ जी एतिरी असां वटि माना अवेयरनेस घटि मूंखे फील थींदी आहे। अक्सर जेके मां ॾिसंदी आहियां MBBS छोकिरा या छोकिरियूं जेके वञनि था, त उहे माना डेंटिस्ट जे उन में छा मतिलबु इन जी पढ़ाईअ जो को टाइम पीरियड उन आम ॿियनि शयुनि खां वधीक आहे? न वही 4 साल जी डिग्री आहे, एक्सपेंसिव आहे डिग्री करण। इन जो थोरो एक्सपेंसिव हूंदो आहे हाँ, दंदनि जी या एक्सपेंसिव आहे, पढ़ाई एक्सपेंसिव आहे। स्टडीज़। हाँ, पढ़ाई MBBS जी भी एक्सपेंसिव आहे, हिन जी भी एक्सपेंसिव आहे। सही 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 ठीकु। ऐं तव्हां केतिरे अरसे खां था प्रैक्टिस कयो? पंहिंजी क्लिनिक अथव कि न? न पंहिंजी क्लिनिक आहे, 20 साल थी विया आहिनि उन क्लिनिक खे। सही माशाल्लाह, ज़बरदस्त। पोइ भला जेके बि कैविटीज़ इशूज़ हूंदा आहिनि या जेके ॿिया मसइला हूंदा आहिनि, मुंहिंजे ख़्याल में जेके अॼुकल्ह जा असांजी बहिराड़ीअ में जेके मुंहिंजा भाइर रहंदा आहिनि न, उहे वरी मथां जेको पान गुटको मतिलबु अलाए छा छा कहिड़ियूं शयूं खाईंदा आहिनि जंहिंजो डायरेक्टली असरु उन्हनि जे ॾंदनि बिल्कुलु आहे, ते बिल्कुलु आहे, पवंदो बिल्कुलु आहे, बिल्कुलु आहे। त उन्हनि जे लाइ तव्हां छा चवणु चाहींदव? भला पहिरियों त इहो कमु कनि त उन शइ खे छॾे ॾियनि, पर अगरि न बि था छॾे सघनि त हिकिड़ा कहिड़ियूं नेगेटिव शइ आहे जेके पान आहे, गुटका आहे, सिगरेट आहे, उनखे अवॉइड करणु खपे। जो सिहत जे लाइ बिल्कुलु सिहत जे लाइ बि मुज़िर आहिनि, सही न आहिनि, उनखे अवॉइड कयो सही सही। ऐं डॉक्टर सां कंसल्ट कयो। ऐं डॉक्टर सां कंसल्ट कयो। बसि तव्हांखे हाणे जीअं न असांजो रोज़गार सुठो डॉक्टर थिए। ॾे वञिणो आहे, डेंटिस्ट जे हाणे तव्हांखे वञिणो आहे। ऐं इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। असांजी न ज़िंदगीअ में असां डॉक्टर्स ॾे वेंदा आहियूं, माना ॿिया बि कमु कंदा आहियूं, पर ॾंदनि जो रूटीन चेकअप असां वटि न इहो कॉन्सेप्ट तमामु घटि आहे, तमामु घटि आहे, तमामु घटि आहे। जॾहिं वेंदा नी जॾहिं हुन में तमामु पेनफुल कंडीशन में हूंदा नी, या बर्दाश्त नथा करे सघनि, एमरजेंसी का अची वेंदी आहे न, त पोइ वञिबो आहे। हर कोई पोइ वेंदो आहे, बिल्कुलु इहा ई ॻाल्हि आहे। अच्छा पोइ जॾहिं वाइटनिंग अक्सर माण्हू कोशिशि कंदा आहिनि त पॉलिश करायूं, वाइट कयूं, त छा मतिलबु इन जो को ख़ासि ॾंदनि जी सिहत ते असरु न पवंदो? न मतिलबु अगरि को आम माण्हू चाहे त मुंहिंजा ॾंद बिल्कुलु वाइट हुजनि, बिल्कुलु थी सघनि था। पॉलिश कराए सघे थो उन जो को? स्केलिंग आहे, पॉलिशिंग आहे, ब्लीचिंग प्रोसेस आहे जेके वाइटनिंग चवनि था। ठीकु, हा, थोरो घणो एक्सपेंसिव आहे, पर अफोर्ड था करे था सघो। ठीकु ठीकु। ऐं मीडिया वारनि जे लाइ त तमामु वधीक ज़रूरी आहे, जेके तव्हांजे लाइ स्पेशली। बसि हाणे सही आहे, डॉक्टर साहब चवणु चाहिनि था त हाणे माना असां वञूं। ठीकु आहे, बसि सर शो ख़तमु थिए, पोइ तव्हांजी क्लिनिक ते असां सभु हाज़िर आहियूं। छो त ज़ाहिर आहे ॾंदनि जो ख़्यालु रखिणो आहे, पंहिंजे डेंटल हेल्थ खे बि ख़्यालु रखिणो आहे। तॾहिं बि इहे शयूं अची वेंदियूं आहिनि न, जीअं पॉलिश थी थिए ॾंदनि जी या कुझु, त ज़ाहिर आहे हुन में मशीन्स आहिनि, कुझु अहिड़ा टूल्स इस्तेमालु थींदा आहिनि। माण्हू इहो चवंदा आहिनि त इहो ॾंदनि खे नुक़सानु थो पहुचे, असल में सोच इहा आहे। न इहे सोच आहे, सोच जीअं माण्हू दंद कढाइण ईंदा आहिनि मथां जो, चवंदा आहिनि असां दंद कढाईंदासीं, असांजी आई साइट त वीक न थी वेंदी, जेकी हिकु मिथ आहे, सुपरस्टिशन आहे।
ठीक है ना। अच्छा असांजो पंहिंजो नज़र जे मथां त कमज़ोर न थींदो, असांजे दिमाग़ त कमज़ोर न थींदो, अहिड़ो कुझु बि न थींदो, अहिड़ो कुझु बि न थींदो जेका आहिनि मार्केट में। अच्छा, ऐं घरेलू जेके शयूं आहिनि, जीअं अक्सर माण्हू चवंदा आहिनि त होड़ में सूर थो पए त हिकिड़ो लौंग आहे, उहो तव्हां ॾंद में चॿाड़े थोरी देरि होल्ड कयो, त तव्हां मूंखे ॿुधायो त थोरो अगरि फौरी तौर ते फ़िलहाल इमरजेंसी आहे, जेसि ताईं डॉक्टर ॾे वञिजे ऐं को प्रॉपर ट्रीटमेंट वठिजे, फ़िलहाल अगरि इमरजेंसी आहे राति जो केॾी महिल बि होड़ में पेन किलर तव्हां हा खाई था सघो, अच्छा खाई था सघो, हर घर में अवेलेबल हूंदी आहे, पोनेस्टान, पैराडोल, ठीक है, ब्रुफिन थी वई या एनसेट थी वई, ठीक है। अच्छा, रूटीन डेंटल चेकअप जेको साल में केतिरा दफ़ा? ऑलमोस्ट 2 टाइम्स। अच्छा, हाँ, ॿ दफ़ा एवरी आफ्टर 6 मंथ्स। एवरी आफ्टर 6 मंथ्स। ओके, ज़बरदस्त, बेहतरीन है, ॾाढी सुठियूं ॻाल्हियूं पे हलन पियूं। ऐं जीअं त सर कुछ सर आप बच्चों के उसमें जो है बात कर रहे थे, बहुत अच्छी आप बात कर रहे थे, आपके जो ख्यालात हैं ना, मुझे बड़ी खुशी होती है ऐसे लोगों से मिलकर। ओवरऑल सोसाइटी को एक अलग ही नज़रिए से ऐसे लोग लिखते हैं। माशाल्लाह, आप तो कॉलम भी लिखते हैं अखबारों में भी, तो ये लिखना कब से शुरू किया आपने? देखिए, मैं एक बहुत ही सेंसिटिव इंसान हूँ, बहुत हसास इंसान हूँ। मैं जब दूसरों को देखता हूँ तकलीफ़ में, तो मैं सोचता हूँ कि इसके मसले का हल किस तरह से तलाश करूँ, और फिर अपने आप को देखता हूँ, क्या मैं खुद भी एक अच्छा इंसान हूँ? मैं सबसे पहले अपने आप को पूछता हूँ, ठीक है, कि क्या मैं सही कर रहा हूँ, नहीं कर रहा। क्योंकि देखिए, बहुत सी चीज़ें जो है ना, हम अपने आप से शुरू करेंगे तो फिर दूसरे को। अगर मैं अपने बेटे को कहता हूँ सिगरेट ना पियो, बहुत बुरी बात है, और ख़ुद सिगरेट पी रहा हूँ, तो वो जो मेरे जो कहने का जो मकसद है वो फौत हो जाता है। बिल्कुल, ठीक है, वजन नहीं रहता। फिर वो डर के मारे, बाबा साईं ने बोला सिगरेट यूँ छुपा लेगा, मगर वो जहर उसने पकड़ा हुआ है। अब मैं क्या करता हूँ, या मैं किसी को कह रहा हूँ इबादत करो, मैं खुद इबादत नहीं कर रहा। मैं दूसरे को कह रहा हूँ बेईमानी नहीं करो, मैं खुद बेईमानी कर रहा हूँ। वाह, क्या बात है। मैं दूसरे को कहता हूँ लालच नहीं करो, मैं खुद लालच कर रहा हूँ। और फिर सबसे अहम बात, जब आप बड़े हो जाते हैं ना, तो अपने आप को कुछ देर के लिए बच्चा बन के अपने बच्चे के बारे में बात किया करें, और अपने बच्चे के बारे में सोचा करें। ये बहुत हम बुजुर्ग बनते हैं और वो बच्चे बनते हैं, वो एक गैप आ जाता है, बिल्कुल, वो सोच में गैप आ जाता है। तो अपने बच्चों के दोस्त बने। अच्छा, दोस्त के अंदर एक हद भी रखें, ये ना हो कि वो हद पार कर जाए कि जो बदतमीजी में शामिल हो जाए, जिसे वो बच्चा दोस्त समझते तमीज के दायरे में रहकर आप वो एक दोस्ती आपकी करें, बात को अहमियत ना दे। देखिए, अच्छा दोस्त वही है जिसकी बात को दूसरे अहमियत दें, दूसरे दोस्त अहमियत दें। वरना ऐसे कचहरी करते, अरे ये तो पागल है, मजनू है, पागल है, ठीक है, तो उसकी दोस्ती की जरूरत नहीं है। ऐसे महफिल में ही ना बैठे जहाँ पे लोग आपको इज्जत ना दे रहे हो, वो दोस्ती ना रखें। जी बिल्कुल, बहुत अच्छी बात, आपकी कदर ना करें। हमारा माशरे में मसला क्या हुआ है कि हमने लोगों को एक दूसरे को कदर करना भूल गया। बिल्कुल, इसी बात पे जो है ब्रेक लेते हैं नाज़रीन। साई वठूं था, साई खां पोइ वरी वापसि ईंदासीं ऐं अञा बहितरीन कचहरी कंदासीं। ॾिसंदा रहो सलाम सिंध। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं ऐं बहितरीन कचहरी जारी आहे। डॉक्टर साहब असांखे जॉइन कयो आहे। डॉक्टर साहब खां पुछंदासीं, छो त ब्रेक में असांखे ॾाढो ज़बरदस्त नदीम साहब हिकिड़ो सवाल कयो डॉक्टर खां, तो सर हम ऐसे ही ब्रशेस जब रख लेते हैं और वाकई में उसके ऊपर मक्खियाँ आ जाती हैं, हमारे वॉशरूम्स में पड़े हुए होते हैं, उनको कैप भी नहीं होती है, तो फिर फ़ायदा क्या हुआ? वो उसी का हम इस्तेमाल कर रहे हैं तो नहीं, फ़ायदा तो नहीं हुआ। अगर आप कैप वाला ब्रश यूज़ करें तो बेस्ट है। कोशिश करें वॉशरूम से बाहर आके कहीं रख दें, कैप के साथ जब जाएं अपने साथ ब्रश लेके जाएं, और एक होममेड माउथ वॉश बना लें घर के अंदर। वो कैसे बनेगा? पानी को बॉईल करके उसके अंदर लौंग डाल दें, हल्दी डाल दें, थोड़ा सा अदरक डाल दें, इसका पानी बना के फ्रिज में रख दें, दिन में 1 से 2 दफ़ा उसके गार्गल्स करें, बेस्ट एंटीसेप्टिक हो जाएगा। वाह, जबरदस्त, ये तो बहुत अच्छी बात है। अच्छा टोटका मिल गया, हमें भी टोटका मिल गया, ये तो हमें भी मिल गया ना। वरना हम और गार्गल ढूंढ रहे होते कौन सा है। वो 2 से 3 दिन के अंदर यूज करना होता है, नहीं तो उसके अंदर फंगस आ जाता है। तो 1 से 2 दिन के अंदर उसको कंज्यूम कर लें। इतनी बनाएं कि वो सिर्फ 2 दिन चले। आधा कप बना लें, आधा कप बना लें, लौंग डाल दें, हल्दी डाल दें, अदरक डाल दें,
उसके गागल्स करें आपके। अच्छा, वो उसको उस पानी को बॉयल नहीं करना? हाँ, बस बॉयल तो करना है ना, बॉयल करना है, बॉयल करना है, हाँ पकाना है। अच्छा, ये तो अच्छा। अगर पी भी ले तो कोई मसला नहीं है, बल्कि फायदा हो जाएगा। लौंग का पानी पी भी सकते और हम हैं, गार्गल पी का भी बात सकते हैं, बच्चे पी भी कहते सकते हैं, तो हैं, मगर पी भी क्या सकते करें? हैं। ये आपके गले के लिए भी सूदिंग इफेक्ट है, टॉन्सिलाइटिस के लिए भी अच्छा है। बिल्कुल बिल्कुल। मतलब आपका इसको जो- पानी को उबालना ये तो है, मेरे ख्याल से उसमें आप लोग सब नोट कर लें डॉक्टर साहब की बात। जी जी बिल्कुल नोट कर ले। ये आपने पानी को उबालना है, पानी के उबारे उनमें लौंग हिकिड़ी लौंग टे चा लोग हुजे, थोड़ो अदरक जो पीस हुजे, अदरक हुजे, ऐं हल्दी हुजे, हाँ वही That's it. अदरक हल्दी, उनखे एतिरो बॉयल करे छॾो, हिकु कप अधु कप बस रहिजी वञे। लौंग ऐं हल्दी हेड। हाँ हाँ, हेड बस ॿ शयूं। अदरक जो थोड़ो पीस। अदरक भी, हाँ। ओके, टे शयूं। ऐं जेको आहे तव्हां हिननि खे बॉयल कयो, ऐं जेसि ताईं बॉयल अचे उन खां पोइ हिनखे कूल करे ऐं पोइ कंहिं जार में रखी छॾियो। ऐं तव्हां ऑडियंस खे इहो बि ॿुधायो कि तव्हां थोड़ी घणी एफर्ट करणी पवंदी पंहिंजी हेल्थ जे लाइ। बिल्कुल इहो ई आहे। एफर्ट करणी पवंदी। एफर्ट त हाणे ज़रूरी एफर्ट आहे, करणी, हर बिना शइ एफर्ट जे त कुछ भी मुफ़्त न में त न मिलंदी। हाँ। अब अगर इसमें तव्हांखे सिर्फ 2 दिन का है ना, 2 दिन बाद तो पानी खराब हो जाएगा। हाँ, दो दिन में कंज्यूम हो जाएगा, कंज्यूम त क्वांटिटी एतिरी ठाहिणु घुरिजे न, त उहो 2 ॾींहंनि जेतिरी ई हुजे, त पोइ वरी 2 ॾींहंनि खां पोइ वराए ठाहे छॾियो। छो त इहे शयूं त असांजे हर घर जे किचन में मौजूदु हूंदा आहे, सभु इंग्रेडिएंट्स। एक्स्ट्रा को ख़ासि एफर्ट आहे कोन त वञी मार्केट थोड़ी मां घणी कुझु आहे वठिणो एफर्ट, पवंदो आहे। थोड़ी घणी एफर्ट आहे। थोड़ी घणी जैसे लौंग आहे जेका सो हेड रहे, मुश्किल आहे माण्हू जे हर लाइ। वक़्तु हाँ, मिली तमामु आहे। मुश्किल आहे, तमामु मुश्किल आहे। अलाए रेॾियारियो था वरी सलाह ॾेई वरी मुश्किल रेॾियारियुनि था, अलाए छा आहे। बहरहाल पर इहा सुठी ॻाल्हि आहे, करणु घुरिजे, हिनखे अप्रोच करणु घुरिजे। अच्छा, ॿी ॻाल्हि असां वरी छा चवंदा आहियूं, दंदनि खे किथे पॉलिश वॉलिश करणी हुजे न, घर में त टोटका कंदा आहियूं, त बेकिंग सोडा आहे या लूणु आहे, उहो आङुर ते करे दंदनि खे मलींदा आहियूं। छा इन्हनि शयुनि जो साल में तव्हां 1 ॿ दफ़ा यूज़ करे था सघो, वधीक नथा करे सघो। हा, अक्सर माण्हू त वधीक नथा डेली करे सघो। न न, डेली न, डेली न, डेली न, डेली न। पोइ वात पची पवंदो अथनि, पोइ हुनजो जेको ॿियो एग्जैक्टली वात पची सघे थो। कंहिंखे सेंसिटिव हूंदा नी बेकिंग सोडा सां, ऐं बेकिंग सोडा विद इन लिमिट्स तव्हांखे यूज़ करणा नी। बेकिंग सोडा जी वधीक क्वांटिटी सिहत जे लाइ सही न आहे। सही सही सही, हिकु पिंच पिंच दफ़ा ज़बरदस्त, त ॾाढी सुठी ॻाल्हि अच्छा आहे। डॉक्टर साहब, मेरा एक सवाल है। जी, 1000 किस्म के टूथपेस्ट है। अच्छा टूथपेस्ट सेलेक्ट करने के लिए हमें क्या चीज़ पढ़ना पड़ेगा कि उस पेस्ट के अंदर क्या चीज़ हो? फोमिंग इंग्रेडिएंट्स का इफेक्ट ज्यादा से ज्यादा हो, क्या फिर फोमिंग इफेक्ट, झाग ज्यादा बने, वो वाला तो वो अच्छा है। टूथपेस्ट Exactly, इस्तेमाल वो करें। अच्छा है, वो अच्छा है, लिटरली वो अच्छा है। अच्छा। काफी ऐसे हमारे यहाँ पहले एक आए थे जो ऐसे ही किसी टूथपेस्ट के उसके थे, तो वो कहते ये मिथ है, लोग समझते हैं कि झाग बन रहा है तो अच्छा है, अदरवाइज जो है ना उसमें आपकी जो इंग्रेडिएंट्स झाग बने, और 1 मिनट से ज्यादा ब्रश नहीं करें, नहीं तो एब्रेजन हो जाएगी, दांत आपके घिसना शुरू हो जाएंगे। अच्छा, अच्छा। ज्यादा एग्रेसिव ब्रशिंग नहीं करें। डेलिकेटली आप हाँ, डेलिकेटली, बिल्कुल सॉफ्ट हैंड के साथ, लड़े नहीं दांतों के साथ। लड़ाई झगड़ा दांतों को लड़ाई भी झगड़ा पसंद नहीं नहीं होना है। चाहिए। और देखिए, ब्रश कौन से इस्तेमाल करे होगा? द मीडियम, हार्ड, सॉफ्ट, सॉफ्ट। और बड़ा या छोटा? क्योंकि आपको बाज आते हैं, बड़े बड़े आते हैं, कोई डिजाइन वाले हैं, कोई छोटे। आप जो इजीली हैंडल कर सकें और आप यूज टू हो जाएं। अच्छा, मतलब आपके वो ऊपर हर depend इंसान करता है। पंहिंजे हिसाब सां इस्तेमाल करे, पर ब्रश सॉफ्ट हुजणु घुरिजे। ऐं मुंहिंजे अच्छा, ब्रश चेंज ऐं नओं ब्रश केतिरे अरसे खां पोइ वठिजे? 2 खां 2.5 महीना, 2-2.5 महीना, उन खां पोइ तव्हां चेंज करे चेंज करे चलो। सही। सो एक्सपेंसिव ना है, इतना पुष्ट न, पाकिस्तान में expensive- सस्ता नहीं। मगर डॉक्टर Expensive साहब तो हम नहीं, लोग को पर आदत है, हम तो 6-6 महीना वो ब्रश को आखिर में भी बालों को लगा देते हैं। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, हम बिल्कुल छोड़ते नहीं, नहीं बिल्कुल है। नहीं। 2 से 2.5 महीने, 2 से खराब 2.5 हो महीने। जाती है, मगर हम 2 से ब्रश 2.5 को नहीं महीने छोड़ते हैं। इससे ज्यादा नहीं। हम छोड़ते नहीं, असां छॾींदा न आहियूं, हिकिड़ो दफ़ो शइ वठी पोइ मज़ाल आहे जो हुन शइ मां हथ कढूं। सो 2.5 महीननि खां पोइ हुनखे उछलाए तव्हां ज़रूरु ॿिया ब्रश वठो, छो त ज़ाहिर आहे जॾहिं सिहत दंदनि जी सिहत जी ॻाल्हि कजे थी त ब्रशिस ऐं इन सभिनी शयुनि जो ख़ासि ख़्यालु रखिजे त उहो सुठो हुजे ऐं सॉफ्ट हुजे, ऐं माना नओं वठिबो त अञा सुठे तरीक़े सां ज़ाहिर आहे दंद साफ़ करे सघंदो ऐं तव्हांजी सफ़ाई थी सघंदी दंदनि जी, बहितरीन इहा ॻाल्हि आहे। अच्छा सर, जैसे हम अक्सर बच्चों में कभी नई कोई बात डेवलप करनी होती है ना, आदत को किसी भी, जी। जैसे फॉर एग्जांपल जल्दी सोने की आदत है या जल्दी उठने की आदत है, तो जब भी किसी नई आदत को हम डेवलप करते हैं तो उसमें जो है बच्चे पे ज़्यादा प्रेशराइज होता है कि बेटा अब तुमने ये करना है, और बाकी घर का जो है ना एक अपना माहौल होता है कि वहाँ पे हम 12-12 बजे तक बड़े बैठ के कचहरियाँ भी कर रहे होते हैं, मूवीज़ भी देख रहे होते हैं, तो ज़ाहिर बच्चे भी देखते हैं, फिर वो कहते हैं अच्छा ये माहौल मैंने बहुत ज़्यादा देखा है। और शहरों में ज़्यादातर, गाँव में तो ऐसा होता है कि जल्दी सोते हैं तो सारे घर जा भाती सभई गॾु सुम्हंदा आहिनि, हुन में उथण ऐं सुम्हण जो हिकिड़ो ई टाइम हूंदो आहे। असां वटि हाणे छा ॿारनि जो सुम्हण जो जल्दी टाइम आहे, वॾनि जो अलॻि आहे, सो इन जो इफेक्ट वरी घणो ॿार जी साइकीअ ते पवे थो। पोइ मतिलबु इनखे छा, शहर जूं त इहे ई ज़िंदगियूं आहिनि, कीअं इन शइ खे मैनेज कजे? देखिए, हमारा प्रॉब्लम ये है कि हम हर वो चीज़ बच्चों से करवाना चाहते हैं जो हम खुद नहीं कर रहे हैं, और माहौल नहीं बनाते हैं।
हर चीज़ का एक माहौल है। देखिए आज मॉर्निंग शो है ना, माहौल बना हुआ है। जी बहुत मुझे भी मज़ा आ रहा है डॉक्टर साहब से बात करके, आपसे बात करके, बादल भाई से गाने सुन के, ये एक माहौल बन गया ना। तो अब देखिए हमारे इस कचेरी के अंदर कोई झगड़ा चल रहा है नहीं, कोई मसले मसाइल, कोई गलत बात हो रही है तो हमारे यहाँ क्या है, हम जब घर में बैठते हैं ना, जब कचेरी बनाते हैं तो हमारे यहाँ सबसे पहले तो आ जाता है मैंने जो बोला वो करो, तुम्हें समझ नहीं आ रही, मैं सही हूँ भाई, आप क्यों तुमने सवाल किया उंगली वाला, जब मैं कह रहा हूँ ब्रश है, मैं डॉक्टर हूँ। ये हमारा एक तो एटीट्यूड, बोलने का अंदाज, ठीक है, बच्चों को एक ऐसे जाहिर कराना जैसे कि बच्चों ने कोई गुनाह कर दिया। देखिए मैं दोबारा से कहूँगा, माहौल पैदा करें। हमारे यहाँ आज इस मुल्क का मसला यही बन गया है, माहौल ख़राब कर दिया है। माहौल क्या यार, सियासतदान बहुत ख़राब है। तो भाई सियासतदान भी हमारे ही अपने हैं यार, मुल्क ख़राब है, ये मुल्क भी हमारा अपना है। दूसरे मुल्क में जाओ पता लगेगा, दूसरे मुल्क के सियासतदानों को देखो तो पता लगेगा। मगर कभी किसी और मुल्क के आदमी को आपने देखा अपने सियासतदान को बुरा बोलते हुए? सिवाय हमारे मुल्क में 90% लोग इदारों को बदनाम करना, सियासतदानों को बुरा बोलना और फिर खुद काम नहीं करना। बिल्कुल, अपनी गवर्नमेंट को, अपने देखिए वहां पे होता है नेबरहुड, जिसे हम यहाँ पे कहते हैं मोहल्लेदारी, जिसे हम कहते हैं मोहल्ला कमेटी, ठीक है। जो जहाँ जिस मोहल्ले में मोहल्ला कमेटी होती है, जहाँ पे लोग अपने मोहल्ले के लिए काम कर रहे होते हैं, वो मोहल्ला बेहतरीन हो जाता है। बिल्कुल ऐसा ही। क्यों? तो बड़ी बड़ी सोसाइटीज आप देखें कराची शहर में, आप देखें अगर हमारे गली के अंदर हम खुद बैठ के उसको वहाँ पे दरख्त लगाएं, सब हर कोई चाहता है कि दरख्त के नीचे गाड़ी खड़ी करे, मगर दरख्त लगाना कोई नहीं चाहता। वाह क्या बात की, बहुत अच्छी बात की। हर आदमी चाहता है कि जनाब प्यास लगी है, कोई पानी ठंडा मिल जाए, मगर कोई मटका रखता नहीं है, ठीक है ना। हर आदमी चाहता है यार सुबह उठूं, चिड़िया चहचहा रही हो, मगर भाई चिड़िया के लिए दाना कोई नहीं रखता। चहचहाना बहुत अच्छा लगता है यार, काश हमारे घर में भी गांव देहातों की तरह चिड़िया है, कैसे आएगी? दाना रखें, माहौल तो पैदा करो उस चिड़िया के लिए। क्या बात है, माहौल हमारे बच्चे भी एक चिड़िया है, उसे माहौल पैदा करो, वरना वो उड़ के दूसरे मुल्क चले जाएंगे। अच्छा, ये जो सारी शऊरी बातें आप कर रहे हैं ना, शऊर की कमी है बेसिकली। अदब का इसमें क्या रोल प्ले है, आप क्या समझते हैं? अगर हम बच्चों को अदब पढ़ाना शुरू कर लें, किताबें, लाइब्रेरीज, तो क्या मतलब कोई बेहतरी आ सकती है? आप क्या समझते हैं इस चीज़ की ज़रूरत कितनी है? दुनिया की सबसे बेहतरीन यूनिवर्सिटी जो है खुद दुनिया है। लोगों से मिलना सीखें। क्या बात है। जब आप लोगों से, अच्छे लोगों में बैठेंगे, आप कुछ ना कुछ हासिल करके उठेंगे। और बुरे लोगों में, मैं आपको बताऊं, आप किसी इत्र के दुकान में जाएं, परफ्यूम की दुकान में जाएं, जब वापस निकलेंगी कुछ ना कुछ आप में महक आ रही होगी, महक आती है, बिल्कुल। और अगर महक नहीं आया, आपको खुशबू जो आएगा वो मज़े का। आप किसी गंदी जगह पे बैठे तो वो गंदगी आपके ऊपर आएगी या आपके नाक में वो गंदगी जाएगी। तो माहौल, तो आप समझते हैं कि लाइब्रेरीज में जाना, किताबें पढ़ना, अदब पढ़ना, ये इतना ज़रूरी नहीं है? आप लोगों के लाइब्रेरी भी पढ़ना बड़ा ज़रूरी है, मगर आप शौक से आप जाए ना लाइब्रेरी। देखिए मोबाइल चलाना कौन सी यूनिवर्सिटी ने सिखाया? मगर 3 साल के बच्चे को मोबाइल चलाना आता है। कौन सी किताबें पढ़ी थी उस बच्चे ने, जो 3 साल का बच्चा दूध पीता अभी होश में आया और वो टिंग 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 कार्टून उस पर देख रहा है? किसने सिखाया? कौन सी ऑक्सफोर्ड की यूनिवर्सिटी थी जिसने बच्चे को सिखाया कि तुम कार्टून देखो, खबरनामा ना देखो? वो माहौल, वो कार्टून को इस तरह से बनाया गया कि 3 साल के बच्चे की आंखें, अटेंशन, फोकस उस कार्टून के ऊपर जाता है। तो हमें उस चीज़ को सोचना है कि हमारा माशरा किधर जा रहा है। हमें उस माशरे को बेहतर करने के लिए, माहौल तब्दील करने के लिए अभी हमें शुरू से काम करना पड़ेगा। शुरू से काम ये करना पड़ेगा, नेगेटिविटी से हट जाए। ये खराब है, वो खराब है, मेरे बच्चे को तो उसके बच्चे ने खराब किया, ये वो मजहब खराब है, ये मजहब खराब है, ये मुल्क खराब है, वो मुल्क खराब है, पर बुरा बोलते जाएं और आपका सोशल मीडिया में भी प्लस आते जाएगा, वेरी गुड, इमोजीज, हार्ट। ये क्या बना दिया हमने माशरे को? हम लीडरों के पीछे सड़क पे आ जाऊंगा, आग लगा दूंगा, और जब जेल जाते हैं तो कोई लीडर जमानत कराने नहीं आता। माँ परेशान, पापा चाहते हो, पापा परेशान है, मुझे पुट जो है, अब मेरा बेटा जो है वो जेल में है,
कौन सा बाबा साईं बचा ले, हाँ हम कर रहे हैं, मेरा बेटा शहीद हो गया, मर गया, अखबारों में, हाँ हम आपके लिए कल जो है ना रोडों पे आग लगाएंगे। 4 दिन बाद उसके बेवा को या उसकी माँ को देखने ना लीडर जाते हैं ना आवाम जाती है। बिल्कुल बिल्कुल। कितने लोग मर गए हैं इन सियासतदानों के चक्कर में, कभी उनकी माओं के पास कोई गए? बिल्कुल। जिनको खुतबा वो भी दे देते हैं कि शहीद का रुतबा भी दे देते हैं, मगर उस शहीद के बेवा के पास कोई नहीं जाता 1 साल बाद कि भैया ये हमारी पार्टी का कारकुन था, ये लो 1 करोड़ रुपया, ये लो 10 लाख। यार आज तुम्हारे जो शहीद का बच्चा है उसको एडमिशन नहीं मिल रहा, मैं कराऊंगा, वो बेचारा खड़ा रहा, साईं मेरे पर्ची, या भाईजान या असां या सिंधी पंजाबी बलोची जिस जबान का लीडर होता है उसके बाद जाता कहता भाई मेरे बच्चा शहीद हो गया तेरी पार्टी की वजह से, उसकी बेवा को कुछ काम दे दे। नहीं, कोई केयर नहीं होती। कहते हैं हाँ हो जाएगा, मगर अगर उसी बेवा को टीवी पे ले आए तो हर सूबे का लीडर कहेगा हम आपको मदद करेंगे। वो आर्टिस्ट जब मर जाता है कहता है यार हम जरूर उसको अमेरिका ले जाके इलाज कराते हैं, मगर जब वो मर्द कर रहा होता है उसके पास कोई नहीं आता, जब तक के टीवी मीडिया आके बताती नहीं है कि जनाब 20 साल पहले ये बेहतरीन अदाकार था, आज सड़क पे भूखा मर रहा है। जब मीडिया दिखाएगी फिर वहां से हर लीडर अपना सियासत चमकाने पहुंचेगा, कहेगा आपको हम देंगे। परस्त एक कौम हो गई है शायद अब ये है। देखिए हमने शाह लतीफ, हमने लाल शाहबाज कलंदर को माना है, समझा नहीं है। बिल्कुल। अगर समझ जाते ना इन कलंदरों को, इन पीरों को, ऐसे लोगों को जिन्होंने अपनी जिंदगी गुजारी लोगों के लिए, जो मर के भी आज जिंदा है। बिल्कुल। लोग आज क्यों पढ़ते हैं शाह जो रिसालो, शाह लतीफ का जिक्र क्यों करते हैं जनाब? उनके पास न लैंड क्रूजर थे, ना MNA थे, ना प्राइम मिनिस्टर थे वो, मगर वो प्राइम मिनिस्टर से भी ऊपर बन गए वो। अब लोग जाते हैं, लोग कहते हैं यार हम जा रहे हैं लाल शाहबाज कलंदर हिंदुस्तान से, अमेरिका से, लंदन से, क्यों? क्योंकि उनकी जो जिंदगी उन्होंने गुजारी, ठीक है ना, जो उन्होंने सिखाया लोगों को, वो इधर बस गई है। क्या बात है, बहुत जबरदस्त। लीडर भी, मैं कहता हूँ लीडर जब लोगों के दिल में बस जाता है ना तो फिर वो मर के भी जिंदा रहता है। बिल्कुल ऐसी बात है। तो लीडर ऐसे बनो ताकि आप पे दिल हो, आप मोहब्बत करने लगे लीडर से, और मुल्क से भी मोहब्बत करो। वो लीडर ही अच्छा नहीं जो आपके मुल्क के बारे में बुरा बोल रहा हो, क्योंकि मुल्क एक माँ है। क्या आप अपनी माँ के बारे में बुरा सुन सकते हैं? बिल्कुल नहीं। तो फिर अपनी धरती माँ, अपनी मुल्क के बारे में कैसे आप लोग जो है ना पोस्ट लगा देते हैं? बिल्कुल जबरदस्त। और ये इदारों के बारे में जो हम बुरा बोल रहे होते हैं ना जी, आप यकीन करें ये इदारे ना हो ना तो रात को हम सो नहीं पाएंगे। बिल्कुल ईअं छो त हर इदारो सॼो जेको आहे सभु कमु कनि था, हिन में गवर्नमेंट जेका आहे पंहिंजो कमु करे थी पई, असांजी हुकूमत जी सतह ते के कमु हलनि था, कुझु माण्हू प्राइवेटली पंहिंजो पाण कॉन्ट्रीब्यूट कनि था सोसाइटीअ में, पर ॻाल्हि इहा आहे त असां सिर्फ़ु ब्लेम करण सां छा थींदो? अगरि तव्हां उनखे ब्लेम कयो था, असां वटि छा आहे फोकस कयो वेंदो आहे ॿिए जी कमज़ोरीअ खे हाईलाइट करण जो। अगरि तव्हां कंहिंजी कमज़ोरीअ खे हाईलाइट कयो था त पोइ तव्हां उहो प्रॉब्लम ॿुधायो था त ॾिसो हीउ मसइलो आहे, पर मसइलो ॿुधाइण जे सां सोसाइटी इम्प्रूव न कंदी आहे। सोसाइटी इम्प्रूव कंदी आहे उन मसइले जे सोल्यूशन सां। तव्हां अगरि कंहिं ते आङुर खणो था त उन सां गॾु पंहिंजी का राय बि त ॾियो न, त पोइ भला हीअं न त हीअं छा थियणु घुरिजे, या उन में तव्हां पंहिंजो कहिड़ो था किरदारु अदा कयो। जॾहिं माण्हू इहो सोचींदो त कंहिं ते आङुर खणण खां अॻु में 10 दफ़ा सोचींदो, छो त असां कंहिंखे ब्लेम कंदा आहियूं। सर डॉक्टर साहब तव्हां बि हिन शइ खे ज़रूरु सेकेंड कंदा हूंदव। ब्लेमिंग करणु ॿियनि जे मथां न वञो, सिर्फ़ु पाण खे चेंज कयो। पाण खे कयो। अगरि तव्हां पाण खे चेंज कंदो त सोसाइटी चेंज थींदी। बिकॉज़ तव्हां जेका आहियो तव्हां सोसाइटी आहियो, सोसाइटी तव्हां खां अलॻि न आहे। अगरि जेसि ताईं तव्हां चेंज नथा थियो सोसाइटी चेंज न थींदी। ऐं अल्टीमेटली अगरि तव्हां सोसाइटीअ खे ग़लति चओ था त माना तव्हां पाण खे ग़लति था चओ, छो त तव्हां बि त हिन सोसाइटी जा आहियो। ज़बरदस्त, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। नाज़रीन साई वठूं था, साई खां पोइ वरी हाज़िर थींदासीं, इन्हनि ते ॻाल्हाईंदासीं वधीक। ॾाढी बहितरीनु गुफ़्तगू हले थी पई। सोसाइटी आहे, हक़ीक़त आहे, इंसान आहे, समाज आहे, माशरो आहे, सो इन सभिनी ॻाल्हियुनि ते ॻाल्हि कबी। ॾिसूं था सलाम सिंह ॾिसंदा रहो। मिलूं था नंढड़ी साई खां। सलाम सिंह, सलाम सिंह, सलाम सिंह, सलाम सिंह, सलाम सिंह, सलाम सिंह।
वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं ऐं ज़बरदस्त कचहरी हली रही आहे ऐं ज़बरदस्त कॉलम निगार भी असां सां गॾु मौजूद आहिनि। सर तव्हां खां मां सवाल कयो, सर आपसे सवाल किया था, वो वहीं बातों में कहीं गुम गया। जी, खुद लिखना कब से शुरू किया था? आपको ये कब फील हुआ कि अब मैं अखबारों में कॉलम लिखूं और जो है ये चीज़ें, इस चीज़ को प्रैक्टिस में लाऊं? ये मैंने 40 साल की उम्र में शुरू किया, अभी मैं 55 साल का हूँ। अच्छा 15 साल से आप लिख रहे हैं मतलब कॉलम? तो और उसके मैं एक और बात, बहुत अहम बात है जो सबसे कहूँगा, हमारे यहाँ बच्चों को या एक दूसरे को 10 दफ़ा एक चीज़ के बारे में ना बोलें, बच्चे चिढ़ जाते हैं, वो काम करना छोड़ देते हैं, बात की अहमियत ख़त्म हो जाती है। एक दफ़ा बोलें, 2 दफ़ा बोलें, तीसरी दफ़ा के बाद ना बोलें, क्योंकि आप 100 दफ़ा भी बोलेंगे बच्चा नहीं समझेगा, और समझने वाला बच्चा 3 दफ़ा में, और अगर आप 100 दफ़ा बोलेंगे वो चिढ़ के उल्टा करेगा। तो ज़िंदगी को समझें, सबसे अहम चीज़ है, अगर आपने ज़िंदगी समझ ली ना तो आप कामयाब हो जाएंगे। आप अपनी ज़िंदगी को समझें। यही तो सबसे मुश्किल काम है सर, ज़िंदगी समझ ही नहीं आती है, कैसे समझे ज़िंदगी को? ज़िंदगी 2 चीज़ों में होती है, खुशी चाहिए या चीज़ें चाहिए। अगर चीज़ों के पीछे भागना है, भागते रहो, चीज़ें मिलते रहेंगे, हर साल एक नया मॉडल का मोबाइल निकलता है, ख़त्म नहीं होता। मगर अगर मोहब्बत चाहिए, प्यार चाहिए ना, तो फिर वो छोटे बार पुराने मोबाइल से भी आपको, अच्छा यार बेहतरीन है मेरा ये मोबाइल, आप, मुझे तो पता है इसके सारे किस तरह से मैं 1 मिनट में इसका कौन सा बटन इस्तेमाल कर सकता हूँ, क्योंकि आपको नया मोबाइल समझने में 2 साल लग जाते हैं। तो जो चीज़ आपके पास है उसकी कदर कीजिए, माँ बाप है उसकी कदर कीजिए, नौकरी है उसकी कदर कीजिए, और अगर कामयाब बनना है तो एक्सपर्ट बन जाए। आज जापान इसलिए है कि जापानीज एक्सपर्टीज की तरफ जाते हैं। आम आदमी मत बने, बेहतरीन मौसीकार बने, बेहतरीन लिखने वाला बने, बेहतरीन खाने पकाने वाला बने, बेहतरीन ड्राइवर बने, बेहतरीन लीडर बने। जिस शोबे में आप हैं बेहतरीन बनिएगा, और बेहतरीन उस वक्त बन सकते हैं जब आपको शौक होगा, लगन होगा, मोहब्बत होगा, काम से इश्क होगा। क्या बात है, ज़बरदस्त, ये बहुत अच्छी बात आपने ये की है। इहो ही आहे, इहा ही कमी रहिजी वेंदी आहे। सॼी ज़िंदगी असां वटि जेके आहिनि, अगरि तव्हां ॾिठो त जेके शेफ्स आहिनि, जेके कुकिंग था कनि पिया, या के बि कमु, मौसीकार आहे या कोई बि आहे, असां अहिड़ा माण्हू अक्सर ॾिठा आहिनि 20-20, 15-15 साल हिकु फील्ड में सर रही करे बि उहो कमु सही नथा करे सघनि। मतिलबु चइबो आहे त 20 सालनि खां हिन फील्ड में आहिनि, पोइ बि हिन खां कमु सुठो नथो थिए, त इहो त वक़्त जो ज़ाया आहे। त तव्हां इश्क कयो, जंहिं कम सां तव्हांखे उहो कमु करणु घुरिजे, त पोइ भली तव्हां 2 महीना बि कंदव न, त तव्हां उन में माहिर थी था सघो, ऐं घटि टाइम में तव्हां उन में जेको आहे सो घणो कमु कॉन्ट्रीब्यूट करे था सघो पंहिंजे पाण खे। ॾाढी इहा सुठी ॻाल्हि कई आहे सर। ऐं सर पोइ तव्हां ॿुधायो त भला तव्हां बि जॾहिं डेंटिस्ट जो कयो त इहो को फैमिली प्रेशर हुयो, या तव्हांखे बि इश्क हुयो हिन कम सां, की न कंहिं ॿिए इश्क जे चक्कर में डेंटिस्ट कयो? बस एम्बिशन हो हिन कम सां ज़बरदस्त। ऐं शायदि इहा ई वजह आहे त तव्हां माशाल्लाह कामयाबीअ सां कयो पिया ऐं प्रैक्टिस सां कयो पिया पंहिंजी जॉब्स अपार्ट, पर जेको तव्हां पंहिंजे पाण खे कॉन्ट्रीब्यूट कयो था वॾी ॻाल्हि आहे। बीइंग अ डेंटिस्ट, ज़ाहिर आहे सिहत जेका आहे न, मां सम्झंदी आहियां त एॾो नाज़ुक मामिलो आहे, त जेके बि डॉक्टर्स आहिनि, असां सां सिहत सां वाबस्ता जेके बि माण्हू आहिनि, जेके गाइड था कनि माण्हूअ जी, त इंसान जॾहिं तकलीफ़ में तव्हां ताईं अचे थो ऐं तव्हां उनखे राहत ॾियो था, त इन खां वॾो कमु थी नथो सघे। सो ॾाढो हिकिड़ो सुठो कमु था कयो पिया, ऐं हिकिड़ी वॾी इज़त हूंदी आहे मुंहिंजे नज़दीक अहिड़नि माण्हुनि जी जिन खे जेको आहे सो टेक्निक्स बि अचनि थियूं, ज़ाहिर आहे उहे स्किलफुल बि हूंदा आहिनि, पर पंहिंजी स्किल खे सुठे तरीक़े सां यूज़ कनि था। सो इहो ॾाढी वॾी ॻाल्हि आहे। बहितरीनु इहो असांजो प्रोग्राम हुयो नाज़रीन, ऐं प्रोग्राम जेको आहे पुॼाणी ते अचे पुॻो आहे, ऐं हिकु दफ़ो ॿीहर मां पंहिंजनि ॿिन्हिनि महिमाननि खे थैंक यू चवंदसि। सर थैंक यू सो मच, बहुत अच्छा लगा। थैंक यू। और मैं चाहूंगा कि एक बात, आप लोग घरों में भी इसी तरह बैठा करें जिस तरह हम बैठे, मोहब्बत के साथ। बिल्कुल, क्योंकि ये जो कचहरी है ना, ये बहुत ज़रूरी है। इन कचहरी डायलॉग कयो, हिक ॿिए जो ख़्यालनि जो ॾे वठि
ऐं अलॻि अलॻि आइडियाज़ ते तबसरो करणु अॼुकल्ह मतिलबु मां हे थो सोचां तव्हां छा था सोचो मुंहिंजूं हे प्लैनिंग्स आहिनि तव्हांजूं छा प्लैनिंग्स आहिनि ऐं इज़त सां मतिलबु बेशक इख़्तिलाफ़ राय बि हुजे पर उहा डिसएग्री करण जो बि राइट आहे तव्हांजे दोस्त खे या जंहिंसां बि तव्हां वियो था जंहिंसां बि का कचहरी कयो था त इन शइ खे अञा जो मसइलो न ठाहियो ऐं अहिड़ियूं हेल्दी डिबेट्स जेके आहिनि थियणु घुरिजनि छो त माशरो तॾहिं ग्रो कंदो जॾहिं तव्हां पंहिंजनि मसइलनि ते वेही ॻाल्हाईंदव ऐं उहो ॻाल्हाइणु मतिलबु ॻाल्हाइणु हुजे जहिड़ो न हुजे सो इन्हनि ॻाल्हियुनि ते ज़रूरु अॻिते बि ॻाल्हि कबी ऐं सोचबो ऐं फाइनल मां मैसेज वठणु चाहींदमि सर आप फाइनल क्या देखने वालों को मैसेज है वैसे तो आपकी शुरू से आखिर तक अब तक की जितनी बातें थी सारी हर बात में एक मैसेज था लेकिन फाइनल क्या देखने वालों को कहना चाहिए देखिए इश्क जुनून है पागलपन है मोहब्बत अक्लमंदी है मोहब्बत के साथ काम करें ये जो आप लोग कहते हैं ना मुझे इससे इश्क हो गया मैं मर जाऊंगा ये ना करें ये गुनाह है पागलपन है मजनू पागल को कहा जाता है मोहब्बत करें और अगर कोई आपसे मोहब्बत नहीं कर रहा है तो आप किसी और से करें वाह क्या बात है बेहतरीन जेको इज़ी मंत्र आहे सुकून वारी ज़िंदगी गुज़ारण जो मैसेज हुयो साईं जन जो ऐं सर तव्हां छा मैसेज ॾियणु चाहींदव हाँ मैसेज मुझे यही है बस पॉजिटिव रहो हैप्पी रहो पंहिंजो ख्याल कयो पंहिंजी फैमिली जो ख्याल कयो ज़बरदस्त बेहतरीन मैसेज ऐं जेको चवणु सभिनि खां सवलो आहे पर करणु ॾाढो ॾुखियो आहे पॉज़िटिव रहणु ऐं ख़ुशि रहणु हाणे सॼी डिबेट हिन ते आहे हर प्लेटफॉर्म ते जेको माण्हू वेहे थो ॻाल्हाए थो न सिर्फ़ु ॾिठो वञे त अल्टीमेटली जेका जड़ आहे जेके पाड़ू आहिनि असांजे मसइलनि जूं त पॉज़िटिविटी ऐं हैप्पीनेस इन्हनि ते गौर कयो त तव्हांखे तव्हांजी ख़ुशी कीअं थी मिले ऐं तव्हांखे पंहिंजी ज़िंदगीअ मां पॉज़िटिविटी कीअं तव्हांखे जेको आहे सो बरक़रार रखणी आहे ऐं नेगेटिविटीअ खे कीअं तव्हां इग्नोर करे था सघो बहितरीन ॻाल्हियूं अॼु जे प्रोग्राम में असां कयूंसीं तव्हां ताईं पहुचायूंसीं उमेद आहे तव्हां इंजॉय कयो हूंदो अॼु जो प्रोग्राम इंफॉर्मेटिव तव्हांखे लॻो हूंदो ऐं इंस्पिरेशनल तव्हांखे काफ़ी ॻाल्हियूं लॻियूं हूंदियूं ऐं प्रोग्राम जेको तावन हुयो GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जो GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स आसान महीननि जी किस्तुनि ते प्लॉट ऑफर कनि था 35 लखनि वारो प्लॉट सिर्फ़ु 26 लखनि में था ऑफर कनि ऐं अगरि तव्हांखे प्लॉट वठिणो आहे घर ठाहिणो आहे सेटल थियणो आहे त GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स खे कॉन्टेक्ट कंदा कॉन्टेक्ट डिटेल्स तव्हांखे स्क्रीन ते नज़र ईंदा हूंदा नज़रीन असांजो अॼु जो प्रोग्राम पुॼाणी ते अचे पुॻो आहे सुभाणे वरी नवनि महिमाननि सां कंदासीं मुलाक़ात ऐं कंदासीं बहितरीन गुफ़्तगू कचहरी ऐं बादल राय साहिब जा सॉन्ग कलाम बि ॿुधंदासीं ऐं हींअर बि वेंदे वेंदे बादल राय साहिब जे हिकिड़े गीत सां मोकिलाणी कंदासीं वरी इंशाअल्लाह ताला मुलाक़ात कंदासीं तेसि ताईं रखो पंहिंजो ख़्यालु मूंखे रखो दुआनि में यादि अला वाई दिल जो दिलबर हिकिड़ो घणा तानक दिल बुझे कंहिं खे थोरे समय प्यासी कनि उहे चिलविला चइजनि जेके दर दर लाइन जुदा यार थींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे किरी दिल पलींदो नथी दिल मञे किरी दिल पलींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे जुदा यार नथी दिल मञे किरी दिल पलींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे उजाड़े उम्मीद जो गुलशन सजो उजाड़े उम्मीद
मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे मोहब्बत जो महराज मूंखे ॾसे मोहब्बत जो महराज मूंखे ॾसे वफ़ाऊं मटींदो नथी दिल मञे वफ़ाऊं मटींदो नथी दिल मञे फिरी दिल पलींदो नथी दिल मञे फिरी दिल पलींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे वठल खे वठींदो नथी दिल मञे वठल खे वठींदो नथी दिल मञे फिरी दिल पलींदो नथी दिल मञे फिरी दिल पलींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे जुदा यार थींदो नथी दिल मञे मॉर्निंग शो सलाम सिंध जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD।